बरोबर? हमारो भेनोई जाधव साहेब, ये हमार भेनोई सामुती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि माया कर्तव्य, यश दिय, कमेम बरकत दिय। करतानी केर छ की भगवान, हा, महाराज। काई मांगते कोनी तार कनती। काई मांगा। हीरा, मोती, चांदी, सोनो, काई चायेनी। चायेनी। ई सारी एक प्रकार आतशी। मेलन जाणूच। कई बादशाह देख लिदे, धुळेर माई कोकणा बळगे, मालम छेनी। हमेन तार कनती काई चाव छ? काई? फक्त मनक्यान जगेर छ कूंकरन अतरी बुद्धी द, बाकी काई चायेनी। काई मांगाच काई? बाकी काहीच चायेनी। हा। बाकी सारी मनक्या कमाली। हा। 1 कोटी रुपया चलो गो, कनाई तरी कमाली। हा। 10 कोटी रुपया चले गे, कनाई तरी कमाली। पण मनक्यापणो मने माईती जायेर बाद पुन्हा आयेनी। होटवाळो छेनी। ओर सारू मनक्यापणो हमार कन कायम रे, बुद्धी हमार कन कायम रे। हा, आज कोलकातार माई एक प्रकरण वेगो। हा। बदलापुरेम एक प्रकरण वेगो। हैवानियत छ, ई मनक्यार बुद्धी। हा, भ्रष्ट छेनी। पछ आज बुद्धी गरजेर छ। मनक्यार चाव छ। मनक्यार बुद्धी द, कुण कच वो काळेम शैतान वेते आज छे, आजेर काळेम वोनेती मोठे शैतान छ। छ धरती पर या। हा। हा। करतानी केर छ की वो बुद्धी आज त फक्त, बाकी तार कनती काई चायेनी। एक ईश्वरसिंग बापूर भजन छ। ए काई मांगू रे हरी तारे कनेती। ए तोरा धनेर जिंदगानी मा, काई मांगू रे हरी तारे कनेती। ए हे, काई मांगू रे हरी तारे कनेती। वा, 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 वा। हे, घर भी छेनी, दार भी छेनी। बाबा, बोला। अरे घर भी छेनी रे, दार भी छेनी। हे, मन छेनी जगाया रे, काई मांगू रे हरी। वा, वा। बोल। ए, 1 लाख बेटा जेर 1.25 लाख पोता। 1 लाख बेटा जेर 1.25 लाख पोता। अरे 80,000 जेरी नार झडा। काई मांगू रे हरी। बोल। वा, वा, वा। ए हे, हम मेघनाथ बेटा जेरो कुंभकर्ण भाई। अरे मेघनाथ बेटा जेरो कुंभकर्ण भाई। जेन महादेव वरदान झडा। काई मांगू रे हरी। हा, हा, हा। बोल। वा, वा। हाव। काई मांगा तारे कनेती? थोडा दनेर जिंदगानी। थोडसेक दनेर। जीवनेर माई। का मांगेची? काई मांगा? तू काईतरी कर्म करतो र। हाव। ऑटोमॅटिक तारो तोन मळे, चिंता का करीची? हा? जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक पाहे संचिता। चिंता मत कर। चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, वाह, वाह। पाप से तो लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। दास कबीर। तू चिंता मत कर, सारी तोन तार मळच, तार लायकी हिशोबेती मळच। मळच। 2 वर्ष अंगाडीर वात छ, येर भाईर सगाई कोनी वेरी ती। करा। हा? हा, वो अभियान मालूम। लुन लुन कोनी को। अब सगाई वेरी ती कोनी। पण येन म केला मको, नाम्या तार भाईर सगाई मको म करू छू, आपणे एरियाम वेनी मको वर। ओकर बा एरी 4-5 सालेती लटक रोस। जमा मको एरो। पण येर भाईन मला मको आपण छोरी देखेन जायेर छ, पण मको तू बोलेस मत। उई केला एक वेळा तो करा मार वाया। करा तो भाई को। ठरको, पण म छोरीवाळेन फोन लगा दिनो, भिया छोरान लारोच मको छोरी देखेन, छोरीन काई बोले दिजो मत। वो छोरी 4-5 सालेती लटकरी। म्हणजे दोयरो जोड फसरो। प्युअर। अब हम चले गए। चल गे मारा। चल जाए नंतर छोरी पाणी लान देना की। हम पाणी पीले, छोरीर बाप साणे साणे एक दी डोकरी डोकरा बसार मेलो। पाणी लान देनी, पाणी पीले, पच चहा लान देनी। हम सारी वेन चाय पियन लगे, वो डोकरी डोकरा बेटे ते वही पियन लगे, येर बाई जसेर वसो सिंगल लेता। बेटो वेरो। बेटो वेरो। अब वो डोकरा दी चार घुट चाय पीले तो हम भी पीले, पण येर बाई काई चायच पीले। वो बेटो वेरो। जना डोकरा येर बाई सम सरकोन येर बाईन कला, चाय पीनी? पीनी। जना येर बाई मार सम देखच, मको बोल मत। हाँ, तू बोलो म्हणजे तारो बजेट हुको। बोलेस। वो येर बाई गचप बेसगो। हाँ। डोकरा आदो चाय पीलो, हम भी आदो चाय पीले, कप ठालो वेन लगो हमारो। हाँ। तरी येर बाई जसेर वसो सिंगल लेन बेटो। डोकरा खुर्ची लेन आय, मार कन आतानी बेसगो। हाँ। कला महाराज, मको काई? छोरा चाय का कोनी पीरो करो? मको दादा पीऊच नी। पीऊच रे दादा, तारो ठंडो वेगो, तारोज पीनी। छोराला काई लागो। पी मको, तू तो पी तारो। तारो पी। डोकरा पूरो चाय पीलो, कप ठालो वेगो, हम भी ठालो सिंगल मेल दिने। तरी येर बाई जसेर वसो फुल भरन मेल मेलो, आप ज्यादा वेगी। डोकरा थांबो कोनी। डोकरा उठन हुबो रेगो न डायरेक्ट येर बाईन केन लगो नी रे, ए। ए, भैताड्या। आतरी वणार तोन केरे छा कला चाय पी, चाय पी, चाय पी, तू चाय कोनी पीरो, बोलरो कोनी, मुको की को छिगे कला बे तू। पछ वो नाही रिसाव। जना येर बाईन रिसावगी, आतरी वणार तो मार परमिशन लेरो तो। हा, लीधो कोनी। डोकरा हनु केर नंतर सिंगल फेक दिनो, हुबो रेगो न डायरेक्ट डोकरान केन लगो, ए दोकला। तोन काई तमदेनी काई ले? पोदी तन देखनी भला तू। कतली वनान तू बल, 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 बल तल्लो ती तला बे। कतला ठण कलू। डोकरा हेटे उचेती देखरो, ई जित्रप आयोच कसेन। अरे आयो कसेन म्हणजे? ई केन लगो, ताया लीधो तू कला थिंगलेर में। हा। पिये तालु लीधो तू, फेते तालु लीधो तू? तू पिये तालु लीधो ती पण। अले पण म पीऊ तू, गलम गलम तो मुंदो भुंदा दाय थोलते थंदो वे, पीऊ तू। मेन ठीक तन पता। डोकरा नियाळन देखई रो, हसई रो। पर ती छोरी सांभळानी ती धाटी जाई माहिती। छोरी आई मारा। याली ए याली, कतला दनेलो कत वेतो वाग्या तू? पर ती धाटी जाई, अन छोरान बरकान केन लगी, याली ए याली, दलम दलम थतो फुताल फुतालन पीनी तला तू। एक नंबर जोड फसो। आसो जोड फसो मासी। बगर हुंडार वेगो। बगर हुंडा मांगेन जागा छे तो वो का कोनी। अब वेगो। वेगो। वेजाय नंतर हम वायान गे मासी। हा। छोरी ढावलो किती ढावलो, हमेन काई कोनी कळो। पण येन कळो। वो नवलेरीन पकडेन तीन जणी, अन येन पकडेन हम नऊ जणी। येन काई कळो, येन मन। हा। अरे महाराज, मन वोर ढावलोच कोनी कळे करतानी मरो रो तो। याली या बापूले या ना आदवच काईच छे। अरे आदवच रचनी ढावले मग। ओरो काईच न रा, असोच रा ओरो। अब हम आज घर जर चल गए समजा हम। हा। भजन करेन आयन, भजन करतानी घर गे तो येन दूरती देखलं तर अतरा लाडेती कचू। हा, आवगो मारो वदाली, मको परत रेस। तारो होपकाडो फोन क्यो। हा, एक दन आए। एक दन आए, एक दन आया, सारी छोड़न मारो पिया। देवरा पगेरू वळ जाया। देवरा पगेरू वळ जाया। ओ, एक दन आए, एक दन जाया सारी। हा, वैभव हायड्रोलिक, संभाजीनगर, विष्णुभाऊ जाधव, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। स्पेशल ढोलकी वादक सारू छ। तार लेलं ना, तार हिशोब कट्यो बा। हा, कटगो तार, अब ले वतरा तार हिशोब आव। हा, करतानी कैक लोकुरे आता मंदिर बंधागे, कैक लोकुरे इतिहास घडागे। जेरो जसो काम, वसो वरो नाम, गाती री ई दुनिया। अरे वा। जीवडा प केरू वड जाय। हो, जीवडा प केरू वड जाय। कुण रेगो करन आत रेवाळ छा, एक लार एक सारी वेन जायवाळ। जायवाळ छा। छ काई? कोई छ काई? कोईच छे। कायमेरो? कायमेरो तो कोईच छे मारा। काहीच छे नी। नो गॅरंटी जीवन। आत काई छ? हा। जेरो जसो काम, हा, वसो वरो नाम। अरे वा। गाती री ई दुनिया। वा, वा। जीवडा प केरू वड जाय। जेर जसो काम छ वसो वरो नाम तशी दुनिया। ले वा। गातीच रे बा। पण आपण सजावा तो सही। हा, सजाव तो। आपण तन सजारेचा, मन। मनेन कोनी सजा। आपण साधारणतः केरी वाया बी जायरी तो चार वेळा आरसा कन जान विचकावचा। जा, विचकाळू लागच मारा। आरसान विचाराचा आपण तीन चार वेळा। हा। वाया जारोचू, पोझिशन ठीकठाक छ काई? मस्त छ जो। कपडा आछे छ। टकाटक छ लांबे जो। पावडर वगैरे। मस्त छ। लट्टा गिट्टा। डोळे धप वेरे छ। पोचा। काहीच कोनी, प्युअर मेहंदी लगा। हा? मेहंदी, मेहंदी। गोदरेज। हा। काटो। वाह। घोलो। और चोपड़ो। और लगा लो। हर सफेद बाल काला बना लो। लेकिन एक महीने के लिए। बाद में? बाद में विचकाएगा। कतराई चोपड़ो वण। कृत्रिम छ नी। टिके नी महाराज। अब ओरिजिनल जे दात छ आपणे, येती खुलीवाळा हाड काई फोडलच म्हणतो। हा, ओरिजिनल। पण डुप्लिकेट सोनेर बी जर बसारे तर डॉक्टर बसारे टाइमेनच केतच, काका, जरी सोन्याचा असेल तर जास्ती लोडिंगचं काम करू नका। हा। पहिलेच केतच। हा, कच नी? उ डुप्लिकेट छ, जरी सोनेरो डुप्लिकेट। डुप्लिकेट। आपणे आतेर डोकरा कोण लायतो काई? हाव। हेटेर 16। खोबडा लायतो डोकरा, हमार आतेर छे। वर घर दुसरे दन दसरा आवर। खादो, खादो न हाडका सदा परच गलगो फणीन। फणीच गलगो पर, ऑपरेशन किदेन काढन लायस पेटी माई। अब बसारो चुकून। अब कसेन बसारो, बोकूस ठीक चुकच मग आम्ही करू करच। हा। तो बाबा, कृत्रिम छ ऊ टिके नी आणि नैसर्गिक येन challenge. Challenge. Naturally जे बात छ, हा, येन चॅलेंज छे नी आणि कृत्रिम एक प्रकार टिके नी। ये चालू विषय पर काळूराम आडे अंगलगाव, इनूर सामती 20 रुपया, आकाश राठोड अंगलगाव।